महादेव, हर हर महादेव। ताई दीदी बहुत ही सुंदर नवरात्रि के दूगो जेठानी और देवरानी के कथा लेके आयल बनी। देखी ये कथा में देवरानी जौन बाड़ी बड़ा होशियार और दो चार अक्षर पढ़ल बाड़ी। जेठानी जौन बाड़ी वो पढ़ल लिखल नहीं थी, पुरनका जमाना के बाड़ी, एकदम दिल के सच्चा बाड़ी। तो देखें वो जब सच्चा बाड़ी तो उनकर देवरानी जौन बा उनका के बुद्धू बना के नवरात्रि के पूजा में कैसे उल्टा सीधा नियम बतावेली आ मछली के प्रसादी बनवावेली। ताई देखी कथा के माध्यम से जरूर सुनी। तो देखी दीदी एक समय के बात है कि ये गांव में दो भाई रहे लो, दोनों जने के शादी हो गई रहे, दोनों जने के घर बस चुका रहे, माई बाप जौन रहे केहू न रहे, दोनों भाई अलग अलग रहे लो। काहे कि ये दीदी जौन छोट रहली देवरानी वो थोड़ा बहुत पढ़ल लिखल रहली, तनी नए जमाना के रहली, चतुर चलाक रहली। तो वो आवते अपना बड़ जेठानी से अलगा हो गईली, लगली हिसाब किताब मिलावे। दीदी हिसाब किताब मिला के उनकर पति जौन रहले उहो पढ़ल लिखल रहले, उन्हों के नौकरी रहे। उनकर बड़ भाई जौन बा किसानी के काम करके आ माई बाप के ना रहला के बाद उनका के पढ़ा लिखा के उनका के नौकरी लगा देले रहले, अपने खेत में काम काज करस। लेकिन जब वो गईली उनकर पत्नी छोट भाई के तो देखली कि हमार पति नौकरी करत रहे, तो वो आवते अपन हिसाब किताब मिलावे लगली आ वो भाई लोग से अलग हो गईली, भाई भौजाई से। फिर भी उनकर बड़ भाई और भौजाई वो लोग के कोनो दिक्कत नहीं खे, कहे लो कि ठीक बा तू जे में खुश रह। अब देखिए दीदी पढ़ल लिखल रहली, बहुत बुद्धिमान रहली, बहुत पूजा पाठ करस, बहुत पर्व तीज करस। काहे कि देखी पहले से कुछ ज़्यादा ही पूजा पाठ अब हो रहल बा ये दीदी, पहले से कुछ ज़्यादा ही पर्व तीज हो रहल बा। काहे कि पहले के लोग के प्राकृतिक जौन परंपरा से शुरू से पर्व तीज आई रहे, जैसे जिउतिया, छठ रहे, त्वार रहे, सुमारी शिवरात्र रहे, उहे सब लोग व्रत करे। लेकिन ये घड़ी के ज़माना में एक गुरु बहिना महीने महीने व्रत बा, कौनो ऐसा महीना नहीं खे कि जौना में पवनी ना होखे। अब बहुत पवनी हो गई बा, काहे कि अब लोग होशियार हो गई बा, अब के बेटी पतो होशियार हो गई बा, 2 रुपया पैसा हो गई बा, तो बहुत पवनियो हो गई बा। अब देखें वो बेचारी तब पहिलका में के रहली तो वो परंपरा जौन रहे जौन शुरू से करत आवत रहली उहे सब करस। लेकिन नईकी बहुरिया जौन रहली बहुत पर्व तीज हर महीना के, कुआर के नमी, चैत के नमी, कबो करवा चौथ, कबो सावित्री व्रत, तो कबो कौनो व्रत, ये सब के उ पूरा एकदम लागल रहस। अब सुखी भी रहले, काहे कि उनकर पति जौन बा उ नौकरी करत रहले, 2 रुपया कमात रहले दीदी। लेकिन इनका लागे कि सब हम पूजा पाठ जे करतनी वही से आज हमनी के सुखी बानी सन, हमरा ये सब अन्न धन जौन बा उ बढ़ रहल बा, वही से बहुत ज़्यादा पर्व तीज और पूजा पाठ करस। अब देखिए यही तरह नवरात्रि आइल बा, नवरात्रि तो हर साल के करत तारी। अब उनकर नवरात्रि के व्रत देख के उनकर जेठ जौन बाड़ी जेठानी सोचली कि ये साल के जेठानी ए साल के नवरात्रि जौन आवता तो हमहू करें। काहे कि अब देखा देखी ये गुरु बहिना सब लोग करे के शुरू कर दिले बा। अब पहिलको में के लोग करे के शुरू कर दिले बा, नईको में के लोग शुरू कर दिले बा, सब लोग शुरू कर दिले बा। तो उन्हों के मन में बड़ा लालसा लागल, जब देखल जाला कि सब लोग कोनो काम करता तो मन में इच्छा होला ये गुरु बहिना। तो कहली कि ये साल हमहू करें। लेकिन यह बा कि हमरा तो कुछ मालूम बा ना, हमरा कुछ मालूम नहीं थे कि 9 दिन के व्रत जौन बा कैसे होला आ का ए पूजा में लागेला। कहली कि ठीक बा कोनो बात नहीं खे, हमरा नहीं खे मालूम। तो हमार देवरानी बाड़ी उनका सब मालूम बा, तो हर साल करत तारी कुआरों के नवरात्रि, चैतों के नवरात्रि। तो हम काहे ना उन्हीं से पूछ लेम, हम काहे केहू दोसर केहू से पूछे जाए। ए दीदी कभी कभी बुर्बक आदमी भी बहुत होशियार होला, कभी कभी जो सच्चा दिल के रहेला वो बहुत होशियार होला, लेकिन ओकर होशियारी था ना लगेला। कहली कि दूसरा से हम काहे के पूछे जाए जब हमारा घर ही में पुजारिन बाड़ी।
अब का कैली कि 1 महीना अब 5 दिन 10 दिन बाँचल बा तो गइल बड़ी अपना देवरानी के लगे, जाके कहली कि ए छुटको देखा ना, एगो हम तोहरा से बात कहल चाहतनी। कहली का ह दीदी कहीं? कहली कि देखा ना, अब नवरात्रि जौन बा नज़दीक आ गइल बा, आ ये साल हमहू चाहतनी कि नवरात्रि के व्रत करी। हमरो बड़ा सब लोग नवरात्रि करता तो हमहू चाहतनी कि नवरात्रि करी। बड़ा मन में इच्छा हमरो जागृत होता सब लोग के देख के। तो हमरो के कुछ पूजा के विधि बताओ, आ का लागेला पर प्रसादी पूजा पाठ के सामान से हमरा के कह के बताओ। काहे कि हम तो कहियो कैले नहीं खे, हमनी के ज़माना में ये सब ना होत रहे, छठ होत रहे तो हम छठ के बारे में जानता नहीं। कहली कि अब देखिए दीदी, अब उनका सुनते सनाक देख करेज में लागता। सोचतारी कि दादा यदि इहो देखा देखी सब पूजा पाठ सब पर्व तीज हमरा संगे संगे करे लगी हैं तो इन्हों के घर बजे अन्न धन से भर जाई, इहो अब लगी हैं सुखी से रहे, हमरे खानी पहिरे ओढ़े खाए पिए ऐशो आराम इन्हों के मिल जाई। तो उससे अच्छा बा कि इनका के हम कोनो न कोनो बहाना बना के आई पवनी तीज के कैल रोक दी। काहे कि हम तो करतनी तो इतना सुखी बानी, लेकिन इहो करे लगी हन तो तो हमरा बराबरी के हो जाई हन। अब देखिए 1 महीना अब मन में उनका डाह और ईर्ष्या होता, जलन होता। तो कहत तरी कि ये दीदी काहे के रउआ नवरात्रि करेम? देखी एक तरह वो पहले से कुछ कैले नहीं खी, अब रउआ कुछ पुरान भी भईनी। 9 दिन के व्रत 9 दिन सहे के पड़ेला, 9 दिन में 9 कर्म बीतेला। छोड़ी रउआ काहे के ई सब चक्कर में पड़ेम? भले रउआ छठ उठ कल हेम, रउआ से ना सहाई, बर्दाश्त ना होई, छोड़ दी। अब केहू करता घर में तो करता नु, हम करत बढ़ले बानी। तो कहली ना ये छोटको देखो, हम केहू तरह सह लेम, हम केहू तरह सह लेम, हमरा के ना बेसी तो 1-2 साल नवरात्रि के करे दो, आ तू पूजा विधि हमरा के बताओ। अब फेन कहतरी कि ना दीदी देखी, एक तो सहल मुश्किल बा, आ दूसरे में बहुत खर्चा लागेला, बहुत खर्चा लागेला। रुआ कहाँ से उतना खर्चा जुटाएम? 9 दिन के पूजा पाठ के सामान, दिया बत्ती के सामान, पंडित जी के दान दक्षिणा, फल फूल, बहुत खर्चा लागेला। ये दीदी छोड़ दी, काहे के आखिर नुकसान करेम? रही तो घर में लइका सब खाई पी, आ हम करत बढ़ले बानी, पर प्रसादी दे देम। देखी देह से भी रुआ ना सकेम, 2 रुपया पैसा से भी रुआ ना सके वाला बानी, छोड़ दी हिरिस। कहली कि ना हो देखो, ये साल तो हमरा मन में इच्छा लागल बा, हम केहू तरह नवरात्रि करबे करेम। रहल सवाल सहे के तो हम केहू में सह लेम, सहे खातिर कोनो बात नहीं खे, 9 दिन भूखे खातिर कोनो बात नहीं खे। रहल सवाल पर प्रसादी के, अब पर प्रसादी देखो दान दक्षिणा जौन बा हम थोड़ बहुत व्यवस्था कर लेम, काहे कि जरूरी नहीं खे। भगवान हजारों रुपये से मानी ने, भगवान पानो फूल से मानी ने, तो हमार जे तरह के औकात बा वही तरह के हम थोड़ा बहुत चढ़ा के नवरात्रि के व्रत करेम। आ देखो तू ना बतैबू तो हम जाके केहू और से पूछ लेम, आ पूछ के हम नवरात्रि सु करबे करें। अब देखिए दीदी अभी तो सोच में पड़ जाता रही, कहत तरी कि यदि हम नहीं बतावत तो वही जाके केहू से पूछ ली हैं। जब इनका करे के मन में इच्छा हो गई बा तो ये पूछ ली हैं, तो सब जितने पूजा पाठ होला सब विधि विधान लोग बताइए दी, तो ये नवरात्रि के व्रत कइए ली हैं। तो वो से अच्छा बा कि हम ही काहे ना इनका के उल्टा सीधा बता दी कि इनकर नवरात्रि के कैल जौन बा उ पैठ ना होखे, और नवरात्रि के व्रत कैला से माता रानी के खीस हो जाए, क्रोध हो जाए, इनका उल्टा सीधा पूजा पाठ के कैला से। तो ये हम ही बता देता नहीं ना, तो आखिर केहू ना केहू से जाके ये पूछिए लिहन। अब देखिए दीदी अब का कैली कि उनका के पूजा पाठ के सब विधि विधान बतौली। अब बतौला के बाद में कहत तरी कि ये दीदी देखी 8 दिन तो पूजा पाठ होई, ओकरा बाद में 9वां दिन जौन बा, जौन 9वां दिने 9 गो कन्या लोग के जौन खियावल जाला, तो वो लोग के खियावे के समय में देखी वो लोग के रउआ बैठाएम, वो लोग के हाथ गोड़ रंग देम, एगो चुनरी उड़ा के, आ वो लोग के हाथ में रउआ 2-4 किलो छोटका मछली मंगा के आ ले आके, आ रउआ माता रानी के जहाँ कलश रही वही जा रख के रउआ तोप देम लाल कपड़ा से। आ तोपला के बाद में वो लड़की लोग के दक्षिणा में 1 मुट्ठी निकाल के आ वो मछली में से देम। वो से पहले केहू के पता ना लगे के चाही, काहे कि गुप्त
दक्षिणा हो। उहे पूजा के सबसे बड़का इहे महत्व बा कि गुप्त रूप से मछली के प्रसाद दक्षिणा में लड़की सबके दियाला। तो ये बात केहू जाने ना, एकरा के चुपचाप रउआ चोरा के आ लिया के रउआ आ ई मछली रउआ लड़की सन के हाथ में चले के बेरा दक्षिणा के समय में बांटे मा कहम कि मुट्ठी ले जाके अपन अपन घरे खुले के। अब देखिए दीदी, अब वैसे ही बेचारी 8 दिन के बढ़िया से पूजा पाठ कैली, व्रत कैली। कैला के बाद में अब नवमी के दिने अब लड़की सबके जब खियावे के बा, नौ कन्या के जब खियावे के बा, तो बेचारी के जौन जुड़ल मिलल सब फल प्रसादी सब कुछ मंगौली लियली। आ लियला के बाद में का कैली कि लड़की लोग के बैठौली, खियौली आ खिया के उ लोग के चले के बेरा दक्षिणा में मछली मंगौले रहली आ मछली तोपले रहली। केहू के था पता नहीं खे। अब का कैली कि उ चले के बेरा उमें से कह मुट्ठी मछली निकाल के आ उ लड़की सबके हाथ में थमावत गईली आ मुट्ठी मुनवावत गईली। कहली कि तहनी लोग अपना अपना घरे ले जाके ई मुट्ठी खोली हो। अब देखिए गुरु बहिना, साँच दिलवा कुछ मालूम नहीं खे। जब वो लड़की अपना अपना घरे ले जाके मुट्ठी खोलत आलो, माई के अपना देत आलो कि माई हई दक्षिणा मिलल बा उ काकी के घर से, उ चाची के घर से। अब देखत आलो वो लोग के माई लोग ये गुरु बहिना, त केहू के हाथ में खील बनल बा, केहू के हाथ में खूब सुंदर नथुनी बनल बा, केहू के हाथ में खूब सुंदर माता रानी के जैसन लौंग बनल बा। ऐसा ही 9 लड़की सन के हाथ में खूब सुंदर सुंदर बनल बा। ओमे के एगो भैरव भैया जौन रहले, भैरव भैया खातिर खूब सुंदर उनका औंठी बनल बा, हीरा के औंठी उनका हाथ में। अब तो ये बात के एकदम सगरो हल्ला मच गई कि बा कैसे पूजा कैले बाड़ी आज ले। तो उनका के सब लोग बुझत रह कि बहुत गरीब बाड़ी, गरीबी जीवन बिता रहल बाड़ी। लेकिन उ तो एकदम सबसे अच्छा अलग ढंग से कह दहली कि कहाँ से ले आइल बड़ी इतना ई सोना चांदी की, सबके सोना के खेल दिले बड़ी, केहू के हीरा दिले बड़ी, केहू के औंठी दिले बड़ी। अब देखी एकदम पूरा ढिढोरा पिटाए लागल, उनकर मान प्रतिष्ठा बढ़े लागल, प्रशंसा होखे लागल। अब देखिए ये बात जौन बा उनका देवरानी के कान में पड़ गई। देवरानी के कान में जब पड़ल बा तब गईल बड़ी है जाके कहतरी कि ये दीदी रउआ तो बहुत हमरा से झूठ बोलनी और धोखा कैनी। रउआ तो हमरा के जाके बात कहत रहनी कि हमरो के बतावो, हम कुछ जानत नहीं खे, कुछ हमरा शक्ति नहीं खे। रउआ इतना दिन से गरीबी के ढोंग बनौले रहनी है, कैले रहनी है, लेकिन रउआ तो बहुत धोखाबाज बानी। रउआ सब पुस्तैनी धन दौलत के रउआ छिपा के रखले रहनी है। जौन आज रउआ माता रानी के पूजा कैला के बाद इ 9 लड़की सन के रउआ केहू के खील दिले बानी, केहू के नथुनी दिले बानी, केहू के ठोप, केहू के लौंग, केहू के औंठी, ई सब का हो। एक गो गर में के हार दिले बानी, ई सब का हो। रउआ बहुत बेईमान बानी। हमरा पता नहीं खे कि रउआ लोग इतना बेईमानी हमनी के साथ में कैले बानी। अब देखिए दीदी एकदम उल्टा सीधा सुना रहल बड़ी, बोल रहल बड़ी। अब का कैली उनकर देवरानी जौन बा बोलो तारी त जेठानी दुनू कर जोड़ली, कहली कि देखा छुटको तू पहला बात समझे के कोशिश कर। हम ऐसा कुछ नहीं कैले, हमनी के कौनो बेईमानी आ कौनो धोखाबाजी नहीं कैले। हमनी के तो तहनी के पूरा परिवार के कमात खियावत देखत रेखत बीत गई। 5 गो रुपया कहीं हम छुपा के ना रखले रहनी ह। ई तो केहू तरह पूजा के व्यवस्था कैनी ह। आ तू जैसे जैसे कहले रहलू ह कि मछली मंगा के लिया के उहे दक्षिणा देवे के, तो हम तो उहे मछरिये दक्षिणा दिले बनी। आ तू यदि ना विश्वास करबू तो चलो देखा दी, हम मछली अभी धैले बनी माता रानी के आगाड़ी में ले गई बड़ी। हाथ पकड़ के ले जाके दीदी उ कपड़ा हटा के उ थाली में मछली देखाओ तारी। कहली कि देखो कुछ बचल बा, आ यही में से हम मुठिए मुठिए उठा जैसे जैसे हम निकलले बानी तैसे तैसे में चिन्हा बा, आ निकाल के हम तो उहे दिले बानी। ई तो माता रानी के कृपा हो। माता जानस कि माता कैसे वो मछली के बदल बदल के ई सब बनौले बड़ी। हमरा कुछ मालूम नहीं खे, ई तो मैया के कृपा हो। अब देखिए दीदी अभी वहाँ शांत हुए तारी, इतना बात सुन के शांत हो गईली। तो कहत तारी अपना मन में सोचत तारी कि शायद लागता कि हम गलतिये बता देनी ह। हमरा बुझाता कि माता जी के मछलिए शायद पसंद बा, मछलिए के प्रसाद अच्छा बा। ओसे ही मछली के प्रसाद जब बटली ह तो माता रानी खुश होके वो लड़की सबके सोना चांदी हीरा मोती में बदल देले बानी।
ई गलती हमरे में बा, हम ही बतौले बानी, इनका के सही बात हम बता दिले बानी, हमरा मालूम ना रहलक हो, हमरा का पता कि माता जी के मछरिए पसंद बा। ठीक बा, चलो अब तो ये साल के समय जौन बा बीत गईल, अब अगला साल के इंतजार करे लगली ये दीदी। अगला साल के इंतजार कैली कि अब तो हमहू कन्या लोग के जब खियाएम कुंवारी कन्या के, तो हमहू तो मछरिए के प्रसाद बाँटेम। काहे कि मछली के प्रसाद जब बाँटेम तो कुछ उमें जौन बा तौन लड़की सबके हाथ में जौन बनी तौन बनी, बाकी जौन रही तौन छिपा में जौन मछली बची तौन हमरा खातिर बनी। काहे कि उनकर जेठानी के बाद में जौन बचल मछली रहे सब कुछ फिर सोना चांदी में वो बदल गई। ये सब सुनली जनली बाद में, तब मन में ठान लेहली कि अब हमहू नवरात्रि करेम। अब अगले साल का कैली दीदी, वही तरह नवरात्रि कैली। नवरात्रि कैला के बाद में आऊ वही तरह मछली मंगौली। आ मछली मंगा के आऊ का कैली कि 9 लड़की सन के हाथ में लगली देवे के। जैसे जा तरी टिकावत तरी, वो थाली में हाथ लगावत तरी, तैसे उमें से एगो बिखदर कीड़ा इनका के काट लेता है दीदी। बिखदर कीड़ा जब काट लेलस तो चिल्लाए लगली, चिल्लाते चिल्लाते वही जा वो बेहोश होके गिर गईली। अब वहाँ जब सारा लड़कियाँ जब रहे तो लड़कियाँ लोग चिल्लाए लगल, रोए लगल। अब देखी उनकर जेठानी जौन बा वो पूजा पाठ के तैयारी कैले रहली। अब सुनली तो दौड़े लैली कि हमरा देवरानी के का हो गईल, का हो गईल। गाँव समाज के सब लोग जुटे लगल। सब लोग जब जुटे लगल तो उनका के उनकर जेठानी अली तो मुँह में पानी उन्हीं के छिटा उटा देली। आ जब लोग आवता उनका के उठावता तो देखता कि उनकर हाथ जौन बा मछली के थाली में पड़ल बा, भरले छिपा मछली पड़ल बा। अब देखें भरले छिपा मछली पड़ल बा। अब लोग देखता तो लोग नाराज हो गई कि का है, कौन पूजा है, तो थाली में ही मछली धैले बिया आ वही में कीड़ा रहे एगो। उहे कीड़ा बिच्छू दिखाई देलस कि उहे कीड़ा कटले बा। उनका के सब लोग देख के बुझ गई। अब उनकर जेठानी जौन बा लगली माता जी से प्रार्थना करे, अर्जी करे, गोड़ लागे, विनती करे लगली, गोड़ लागे। सब लोग कहता कि इनकरा गलती की वजह से सब भइल बा, ई गलती की वजह से इनका के कीड़ा कटले बा, ई तो बड़ा दुष्ट बाड़ी कि ऐसन पूजा करतारी। आ उ जेठानी जौन बा माता रानी से प्रार्थना करके उनका के पानी उनी पियौली। अब धीरे धीरे वो होश में अली। जब होश में अली तो ये सब लोग जौन गांव के माई बहन लोग जुटल बा, सब लोग उनका पर टूट पड़ल बा कि तू कौन पूजा करत रहलू हो, तू है मछली काहे भर थाली लिया के धैले बाड़ू माता के पूजा में, तू तो सारा पूजा भंग कर देलू। ई तो तोहरा गलती की वजह से तोहरा के कीड़ा कटले बा। ई तो तोहर ई बड़ दयादिन गली ह कि आज तोहरा के माता जी से प्रार्थना करके तोहरा के बचौली, तोहर सेवा सजम करके तू ऐसे काहे कैलू हो। ए दीदी अभी नु कुछ बोलत नहीं थी, तब तक उनकर जेठानी जौन बा कहतरी कि हे माता बहन का ई पूजा में मछली ना लगेला। कहता लोग कि मछली कैसे लागेला पूजा में, कहीं कोनो पूजा में मछली लागेला। कहली कि हमरा का मालूम, देखी ई तो हमरा के मछरिए बतौले रहली। परो साल हम मछरिए के लड़की सबके हाथ में दक्षिणा देले रहनी, प्रसादी देले रहनी। हम एहू साल मछली मंगा के अभी रखले बानी, लेकिन अभी इनकर जब हल्ला भइल ह तो हम आके पहुँच गईनी ह। अब वो अपना देवरानी से कहतरी का हो छुटको, तू काहे ऐसन कैलू, तू तो बुद्धिमान रहलू, तारा तो पूजा पाठ के सब मालूम रहे, विधि मालूम रहे, आ तू हमरो के गलती बतौलू, उल्टा सीधा बतौलू, आ उहे काम तूहू करतरू। हमरा के तो बतौलू लेकिन तू काहे गलती करत रहलू हो। अब ये दीदी एकदम शर्मिंदा भइल बाड़ी। सब लोग थू थू कैले बा। सब लोग कहता कि देखो कि तोहरा के उल्टा सीधा बतौले रहली कि तोहरा पर माता जी के तोहरा पर खीस होई, क्रोध होई, माता रानी तोहर विनाश करी हैं, तोहर सब कुछ बर्बाद करे खातिर ये सब बतौले रहली ईर्ष्या और डाह से। लेकिन तू तो साँच रहलू, तोहरा कुछ मालूम ना रहे, तो तू अज्ञानी रहलू, तो तू वही मछली के प्रसाद बनौलू बटलू, तो सब लड़की सन के हाथ में खील नथुनी मिलल। तोहर घर भी जौन बाचा रहे मछली पूरा हीरा मोती से पूरा बदल गई थारी। लेकिन ई जानबूझ के ई मछली के लिया के भोग लगौले बड़ी कि हमहू धनवान बन जाए, हमरो घर में हीरा मोती के भंडार हो जाई, ढेरी लग जाई। तो वही से ही गलत नतीजा के इनकर गलत काम के इनकर गलत परिणाम आज जाके मिलल बा। अब देखिए दीदी सब लोग थू थू करता कि कैसन तू एकदम आपन होके आ तू कितना हत्यारिन बाड़ू, कितना दुष्ट बाड़ू कि तू उल्टा सीधा बता के तू काम कैले रहलू हो।
उनकर जेठानी जाके कहत तारू कि ये छोटको तू काहे ऐसन कैलू। कम से कम तहरा अपना धर्म से भी तो डराए के चाही, पूजा पाठ से तो भी डराए के चाही। तू दिन रात पूजा करेलू लेकिन डर तहरा तनको ना भइल हो भगवान से जे तू हमरा के उल्टा बतौलू। हम तो कहियो तहरा बारे में कुछ गलत ना सोचनी। तू इतना सुखी से रहेलू, इतना बढ़िया खालू पियलू, लेकिन हमरा मन में ना डाह रहेला ना जलन रहेला। लेकिन तू काहे एगो हम पवनी करे के कह देनी हो तो तोहरा मन में काहे ऐसन कितना तोहरा मन में बेईमानी और दुश्मनी समा गइल हो कि हम कहीं पूजा पाठ कैला से धनवान ना बन जाई। तू हमरा के उल्टा सीधा बता देलू। दुनू कर जोड़ के उनकर देवरानी माफ़ी मांगतरी कहतरी कि हाँ दीदी इहे बात ह, इहे हम सोचले रहनी कि हमरा पूजा पाठ कैला से हम सुखी बानी, घर में अन्न धन भरल बा, तो रउओ कहीं पूजा पाठ करेम तो रउओ धनवान बन जाएम, तो रउओ हमरा बराबरी में हो जाएम। हम चाहत रहनी कि हमरा से बड़ केहू मत होखो, हमरा ऐसन खाना केहू मत खाओ, हमरा ऐसन केहू मत पहिरो। इहे मन में सोच रहे, वही सोच के आज परिणाम हमरा मिल गई। लेकिन हम बहुत रउआ से शर्मिंदा बानी, माफ़ कर दी, हमरा के क्षमा कर दी। हम क्षमा लायक तो नहीं खे, लेकिन हमरा के रउआ क्षमा कर दी। देखी रउआ ना करी ने परब तीज, फिर भी रउआ होशियार बानी, रउए भगवान के भारी भक्त बानी। काहे कि रउआ मन में ना छल कपट बा, ना ईर्ष्या बा, ना डाह बा। हम दिन रात के पूजा पाठ करके, दिन रात के पवन तीज करके कुछो ना कैनी ये दीदी, सब माटी मिल गई, सब बेकार बा। जब मन में छल होखे, ईर्ष्या होखे, डाह होखे, केहू के प्रति दुश्मनी बेईमानी होखे, तो पूजा पाठ के पर्व तीज के कौनो मोल नहीं खे। हम सब गंवा देनी। आई हम जौन सुखी बानी वो हमरा पति के कमैला के वजह से सुखी बानी। सब लोग कहल कि तोहरा का लागता, तोहर पति के लोग पढ़ा लिखा के नौकरी लगा देहलस, आज 2 रुपया कमाता रहे, तो वो से तू सुखी बाड़ू। केवल है पूजा पाठ कैले से, देखावा कैले से तोहरा ई धन नहीं खे मिलल, पूजा कैले से धन ना मिलेला। ये बात के स्वीकार कैली, अपना गलती के स्वीकार कैली। वो दिन से अपना जेठानी से मिलजुल के रहे लगली ये दीदी, मिलजुल के रहे लगली। और उनकर जेठानी जौन बा उनका से भी ज़्यादा धनवान बन गईली। काहे कि उनका थरिया में एकदम अनगिनत सोना चांदी हीरा मोती माता रानी की कृपा से भर गई रहे, माता रानी के कृपा से।